भैया हो, मोबाइले पे आजकल एगो नया रिवाज बा। जान तनी सबे का बा। ए भैया, तनी हमार बर्थडे के वीडियो बना दिया। ए भैया, तनी हमरो प्रमोशन कर देबो। ए भैया, तनी हमार पोस्टवा डाल देबो। अरे भाड़ में जा, तोहार पोस्ट मर्दवा तो नहीं, तोहार पोस्ट क्यों डाली हो ना। पोस्ट ओकर डाली जे बहुत बड़वन स्टार होखे, ये बहुत बड़वन। जैसे कहले का मतलब ई बा कि जेकर नाम ज़्यादा बा वही का लोग प्रमोशन करता। बाकी हमार और रउआ सबका प्रमोशन क्यों करी। हाँ, भले वो एको पैसा न दे, ना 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 ना, तब वो ओकर पोस्ट पोरी। जान तनी काहे ओकरा के तो निगाह में आवे के बा कि हमहू के लोग जानता, हमार इतना परिचय बा, सबसे घुलल मिलल सब कुछ माने देखा ही के बा। अरे काहे ना होता भाई। है पोस्ट प्रमोशन तो खैर दूसर बात हो गई, वो तो ठीक बा। लेकिन पोस्ट बर्थडे का होखे, हैप्पी बर्थडे का होखे, और चाहे कोनो चीज़ का होखे, वही कस डालल जा जरा लोग जानता। जैसे केहू का लड़का हो गई, फलाने क लड़का हो गई, चिलाने क लड़का हो गई, तो हुनकर हई काम तो हिनकर हऊ काम। स्टार होखे जेके लोग जानत होखे वही का पोस्ट डाली। जैसे पवन सिंह, खेसारी, दिनेश लाल जी, यश मिश्रा जी, चिलाने ढेकाने, बाप रे बाप। उन्होंने लोग कैसे डाली ताकि ये डाला था ओहू का तो नाम होता, लोग जाना था। अरे बा लगता न कि अगला जाना था, यही से पोस्ट बा डाली। हमार रउआ आपका केहू का पोस्ट डाली नहीं, उन्हें तो ओकरा बेइज्जती बुझाई। अरे भैया सभे वही का बर्थडे हैप्पी बर्थडे मनावल जा जेके रउआ सभे जानतानी सुनतानी, जकरा से रउआ सबसे बातचीत होला। और जैसे बतिये नहीं होला ओकर वीडियो बना के डाले से का मतलब बाजी। हैं, कोनो मतलब बा। चली, अगर ये हमार बात सही लागत हो कि आप सबके अगर सहमत हो खब सबे तब बतावल जाई। बाकी अगला वीडियो में। जय माता दी।